कराची का एक ॿी अहम ख़बर अव्हांखे ॾियूं। कराची में शागिर्दनि खे मुल्क खां ॿाहिरि मोकिलण जो ॾटो ॾेई फ्रॉड कंदड़ जाबदारनि खे गिरफ़्तार कयो आहे। गिरफ़्तार जाबदार वसीम रज़ा बेग केतिरनि ई शागिर्दनि सां फ्रॉड करे चुको आहे। पुलिस जो इहो चवणु आहे त जाबदार कूड़ा दस्तावेज़ तयारु करे शागिर्दनि सां लखें रुपयनि जो फ्रॉड कयो आहे। पुलिस जो इहो चवणु आहे त शागिर्दनि खे मुल्क खां ॿाहिरि मोकिलण जो ॾटो ॾेई फ्रॉड कंदड़ जाबदार खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। गिरफ़्तार जाबदार वसीम रज़ा बेग केतिरनि ई शागिर्दनि सां फ्रॉड करे चुको आहे। ख़बर बाबति तव्हांखे आगाह कयूं पिया। जाबदार कूड़ा दस्तावेज़ तयारु करे शागिर्दनि सां लखें रुपयनि जो फ्रॉड कयो आहे। जी नाज़रीन, ख़बर अव्हांखे ॾियूं पिया। कराची खां शागिर्दनि खे मुल्क खां ॿाहिरि मोकिलण जो ॾटो ॾेई फ्रॉड कंदड़ जाबदार खे पुलिस पारां गिरफ़्तार कयो वियो आहे। गिरफ़्तार जाबदार वसीम रज़ा बेग केतिरनि ई शागिर्दनि सां फ्रॉड करे चुको आहे। जी नाज़रीन, अव्हांखे आगाह कयूं पिया। जाबदार कूड़ा दस्तावेज़ तयारु करे शागिर्दनि सां लखें रुपयनि जो फ्रॉड करे चुको आहे। शागिर्दनि खे मुल्क खां ॿाहिरि मोकिलण जो ॾटो ॾेई फ्रॉड कंदड़ जाबदार खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। वसीम रज़ा बेग केतिरनि ई शागिर्दनि सां फ्रॉड करे चुको आहे। ख़बर अव्हांखे ॾियूं पिया। जाबदार कूड़ा दस्तावेज़ तयारु करे शागिर्दनि सां लखें रुपयनि जा फ्रॉड करे चुको आहे।